रोड करे जाम सरे हम मोतिहारी के लइका रोड करे जाम सरे हम हई चकिया के लइका मारी तो धरा दी बेमारी सब का के तइका तइका रोड करे जाम सरे हम हई मधुबन के लइका रोड करे जाम सरे हम हई केसरिया के लइका जिला हिलैले बा लइका सियान के सिखैले बा चले लाल के दुनाली रे करे ना केहू मन मानी रे करे ना केहू मन मानी रे बुढ़ाई जिला हिलैले बा लइका सियान के सिखैले बा चले लाल के दुनाली रे केहू ना करे मन मानी रे पुलिस थाना में कवनो चले न हमनी जैसा रोड करे जाम सरे हम हई बिरता के लइका रोड करे जाम सरे हम हई चोरमा के लइका बिहार में नाम बा रंगदार के ये पहचान बा और नया सिख वीरेंद्र बिहारी इहे तया खरिए लान बा यूपी बिहार में नाम बा रंगदार के ये पहचान बा और नया सिख लुदन सानू इहे तया खरिए लान बा करे जाम सरे हम हई नवादा के लइका रोड करे जाम सरे हम हई बोकाने के लइका मां मनोकामना रिकॉर्डिंग स्टूडियो बकरी बाजार चकिया मोबाइल नंबर 8825156667।